कदीम लोग और फोक तेरी लोग और फोक को क्लासिकल ही जगह है कि असी रस्म पेश करते हैं हुआ है मोहब्बत पे पेश करें पर उस्तादन जो रंग वरी जो हत्या माण्हू ईंदा इसके ही सही असी ज़ाब्तो रखंदासीं त ख़ासि करे उन जे इलाइक़े जा या जिते उन जो असर आहे उस्ताद जो असर वो उस्ताद वारो अंदाज़ जेको प्रकायो थिए उन हसन जी क़ाइद कयो वञे लोचन था लगी लोचन था लगी बितर पसरवात कैसा करी तुम जब हमारे सवाल उस्ताद असांजे जो ॻाल्हाइण जो दाव लोग लफ़्ज़ मोथा ॾींदा असांखे लफ़्ज़ केने असांजे कलाम खे सम्झो असीं ओड़ो नथा ॻाल्हाए सघूं मार पुलिस मार पुलिस वारो कढी छॾींदो दुश्मन कढी छॾींदो सजल कढी छॾींदो मां हिते मास्टर उस्ताद मार वरी मार फिर पास मौलवी साहब चवंदो उन अखी जी घूर जो को सूर नथो वञे मिठाण मिठाण समुख जे खां माखियूं विसर सभु पर जेका ॻाल्हि मार थिए हिकु पीढ़ी जो लफ़्ज़ वठण सां माखियूं खां मिठो बात थी वञे मिठाण हुनखे चइबो आहे मार माण्हू
सजन तू मछले अंकिया तुझे आसरे सबई सपारू सूरज हिक लहज़े मई लते हिक दिल पर दिल मते हिक सदाई गुनास रखी सदा बदी टाइम रहे हिकिड़ी गली में तूं हीअं वञी आऊं हीअं अचां उदेरा ई कोन्हे आहे मोरनी आवाज़ मज़ा पत्थर खे कपिड़ो कोन्हे हिन ॻाल्हि ते पत्थर खे ॻाल्हि साॻी आहे अचण वरी छा कयो सॼो गाॾी ते शादी कंदो हुजे त दलालो करे गॾु प्रोग्राम चले माण्हू सॼो माण्हू सॼो इंसान जूं जेकॾहिं ईअं थींदो दलेर माण्हू खां अहिड़ी भुल थी वेंदी आहे माण्हू हैरत जेको दिलियूं माण्हू अमन पसंदि माण्हू खारो पसंदि न ॻाल्हाए हिकु कार काम करे बीहंदो खणियल जेके हुते पंहिंजी बीहंदा मज़ाजी आशिक़ मिलण ईंदो त सॼो सुंदर जेका वक़्तु माण्हू खां जिन जो उहो जुगलनि खां परे कुटी वठी ईअं न सॼो कुझु
परिवार से बने बने को मेन जो आशिक हुजे को फसल जो आशिक हुजे कंहिंजो जो मुंहिंजो मलाम कयो इश्क अल्लाह सां इश्क अहमद जो इश्क अहमद इश्क अहमद जो शायरी में हर तजरी सॼो गोली सां संग इश्क अहमद जो